सूरत अल-कहफ आयत नंबर 25 सफ़हा नंबर 268। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलबिथू फ़ी कहफ़िहिम सलासमिअतिन सिनीन वज़दादू तिस्आ क़ुलिल्लाहु अअलमु बिमा लबिथू लहू ग़ैबुस्समावाति वल अर्ज़ अबसिर बिही व अस्मिअ मा लहुम मिन दूनिही मिन वलिय्यिन वला युशरिक फ़ी हुक्मिही अहदा। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। 13 आयतों के अल्लाह रब्बुल आलमीन द अस्हाब कहफ द तादाद मुताल्लिक़ ची कमी ख़बर अतरी शवी हुई दाग़वी द तकफ़ीन न पस या दाग़वी बाने चिकला इबादत खाना जोड़ कड़े शो नो द्रे अक़वाल अल्लाह रब्बुल आलमीन ज़िक्र कड़े ची स ख़लक बदाउई चेरा दा द्रे कसानो सलोरम इसपें स ख़लक बउई ची दा 15 कसानो शपगम इसपें खो पदे द्वाड़ो क़ौलुनो बाने अल्लाह रब्बुल आलमीन तनक़ीद करे दे ची रजमम बिलग़ैब ची दा अटकल ख़बरी दी और दा ग़ैब ख़बरी दी। अब द्रेम क़ौल अल्लाह रब्बुल आलमीन दा ज़िक्र कर दे ची दा वो कसान दी वतम दी उस पे दी बाने अल्लाह रब्बुल आलमीन बिया मख के सा तबसरा न दा कड़ी नो ददी वजना अक्सर मुफस्सिरीन हुई ची दा पतादाद के वो कसान तदी मंस के बिया यो बला ख़बर अल्लाह रब्बुल आलमीन ज़िक्र करे चागा ददी सियाक़ व सबाक़ सर दागे ताल्लुक़ दसे गहरा निश्ता अगर चागा ददी सूरत द नुज़ूल द पारा यो सबब वाक़े शवे दे ची नबी अलैहिस्सलातु वस्सलाम न तपोस उकड़े शो ददी मुताल्लिक़ और नबी अलैहिस्सलातु वस्सलाम बग़ैर द इंशाअल्लाह न हुए ची सबब अज़ता सुल जवाब दर कम नदी तक जुमले मोतरज़ा हुई ची दा दरमियान के यो दसे ख़बर राले ची दागे द सियाक़ व सबाक़ सर ताल्लुक़ निश्ता दाना नने ची कम सबक दे नो ददी न बला गलत फहमी ची दा नागा आम मुफस्सिरीन त पैदा शवी दा चेरा अस्हाब कहफ ची दे नागा पा गार के 300 कालम या 309 काल तेर कड़ी नो दा कौल दा अल्लाह रब्बुल आलमीन न दे बल्कि दा अल्लाह रब्बुल आलमीन दा वेना हिकायतन नकल करे दे लक सरंग ची बर अल्लाह रब्बुल आलमीन फरमाइल ची सयक़ूलून सलासतुन राबिउहुम कल्बुहुम नो दक़शन अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई ची वलबिसू फ़ी कहफ़िहिम ची ददी खल्क़ु दाम राय दे ची यरा दे अस्हाब कहफ पगार के वक्त तेर करे दे 300 काला और सिवडल दावी ची यरा वी पे 9 काला सेवा की नो वी ची 309 काला अल्लाह रब्बुल आलमीन ची खपल खबर कर दो अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई ची ता ऐलान होगा ची अल्लाह रब्बुल आलमीन खा आलिम दे पहागा मुद्दत बांधे पहागा नेटा बांधे ची कम अस्हाब कहफ पदे गार के तेरा करे दा बिया मख के दा खबर मुंग कड़े वो चुनके ददी ताल्लुक़ अगद तारीख़ी रिवायात सर दे और द बाइबल सर दे नो तारीख़ी रिवायत च मुंग गूरू नो प रूम बांधने च कम बादशाह रागले च अगडेर ज़ालिम बादशाह द नसरानियानो द ईसा अलैहिस्सलाम तालीमात मुकम्मल मस्ख़ कड़ी नागा प 249 नवाला द 251 पूरी दागा ज़माना दा और पता ज़माने के दे अस्हाब कहफ बिया हिजरत करे दे नो ददी ज़माने न पस बिया 195 या 196 काल पस चे दें द रूम हालत बिया बदल शवी दी और दो बिया रावेख शवी दी नो पहागा तारीख़ी रिवायातों पर बिना बांधे असल ख़बर दार चे अवी 300 काला या 309 काला नदी तेर कड़ी बल्कि अवी दगा 196 95 काल तेर कर दी ज़का दलता ची कम गलत फहमी पैदा कीगी नो दागी हम दा वजह द ची खल्क़ु दा कौल दा अल्लाह रब्बुल आलमीन अगस्तेरान कि दा अल्लाह रब्बुल आलमीन दा वी द तरफ न हिकायत कर दे ची ददी द मुद्दे मुताल्लिक़ संग ची द तादाद मुताल्लिक़ ददी खल्क़ु दा राय दा नो दक़ शान दगा नेटे मुताल्लिक़ दगा राय दे ची यारा दिव 300 काला और यो राय पकिदार ची 9 काला पकी सेवा की नो 309 काला हिसाबे और अल्लाह रब्बुल आलमीन अख़पल ख़बर द नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पर ज़रिए दसे कर दे ची ता ऐलान होका ची अल्लाह रब्बुल आलमीन खा आलिम दे पहागा नेटा बाने ची दे खल्क़ु तेर कड़ी दे पदी गार के द अल्लाह रब्बुल आलमीन द पारा पट राजुन दी द अस्मानुनो द ज़मकी डेर खलिदुन के दे अल्लाह रब्बुल आलमीन और डेर ख औरिदुन के दे निश्ते दे खल्क़ु द पारा मा सिवा द अल्लाह रब्बुल आलमीन सोक दोस्त और सोक कारसाज
نو لہذا تعلیم دار چونکہ د دې تعلق برای راست د ریاست سره او د ریاست د جبر د وجه نه هغوی په توحید باندې کلک نشو پاتې کېدی او د هغوی د ریاست د ظلم د وجه نه هغوی په هجرت باندې مجبوره شو. نو الله رب العالمین فرمایي چې د توحید په حاکمیت چې دی په حاکمیت کې د الله رب العالمین یو ګڼل او الله رب العالمین حاکم مطلق ګڼل. په دې کې به د الله رب العالمین سره شرک نه کوي. د الله رب العالمین د اصحاب کهف دا ټوله تبصره چې الله رب العالمین ذکر کړ دا ټوله واقعه او په هغې کې منځ کې مختلف خبرې راغلې. نو اخرنی حاصل دا دی چې د دې سه ازمایښونو نه به مؤمنان اله بچ کېږي چې کله د الله رب العالمین دین چې دی هغه په حکمرانی کې وي هغه په اقتدار کې وي. نو بیا به په مؤمنانو باندې داسې ازمایښونه نه راځي چې هغوی کورونه پرېږدي او غارونو طرف ته لاړ شي په غارونو کې هغوی بیا وخت تېروي. نو لہذا الله رب العالمین فرمایي چې ته مه حصهدار ګرځوه د الله رب العالمین په دې حکم کې هیڅ چا لره او په دې خلکو باندې تلاوت وکړه د هغه څه چې تا ته وحي کېږي د الله رب العالمین د کتاب نه. اصول د الله رب العالمین دا دی چې کومه فیصله الله رب العالمین وکړي نو د هغې بدلېدل نشته. نه په هغې باندې څوک نظرثاني کولی شي نه هغه څوک چیلنج کولی شي. او د الله رب العالمین نه علاوه به تاسو بل ځای د تیښتې او د پناه چې دی نو هغه به بیا نه مومئ. نو چې کله انسان په دې باندې کلیر شي چې یاره اخرنی او اولنی ځای چې دی د پناه اخیستو نو هغه صرف او صرف د الله رب العالمین ذات دی. نو په دې منځ کې چې کومه مرحله د ازمایش ده نو بیا به دی په خپله د الله رب العالمین ته سپاري او د الله رب العالمین د هدایات او د نبي علیه الصلاة والسلام د سنت او د طریقې مطابق به بیا د ژوند تیری. قل الله ولبسوا او دا خلق وی چې د اصحاب کهف وخت تیر کړی دی فی کهفهم په دې غار کې 300 سنین 300 کاله پوره وزدادو 9 او څه خلک پې د 9 کالو اضافه کوي نو هغوی وایي چې 300 او 9 کاله دي. نو بیا په عام عرف عام کې دغه قول مشهور شوی دی چې اصحاب کهف چې دی نو هغه 309 کاله تیر کړي. قل الله ته ورته اعلان وکړه چې الله رب العالمین اعلم ډېر ښه پوهېږي بما په هغه څه باندې لبسو چې د اصحاب کهف کوم وخت تیر کړ دی. په دې باندې بس الله رب العالمین دا خبره پرېښوده. له غیب السماوات د الله رب العالمین دپاره پټ رازونه دي د اسمانونو والارض او د ځمکې. ابصر به الله رب العالمین ډېر ښه لیدونکی ذات دی. واسمع او ډېر ښه اورېدونکی ذات دی. ما لهم نشته د دوی دپاره من دونه ما سوا د الله رب العالمین نه من ولی څوک کارساز او څوک دوست. ولا یشرک فی حکمه احدا او تاسو حصدار مگر زوی د الله رب العالمین په دې حکم کې هیڅوک چې دی نو هغه ورسره شریک مه ګرځوئ. هغه هر څوک چې وي که هغه یو نظام وي قانون په شکل کې وي که هغه څه افراد وي که هغه څه اقتدار وي که هر یو شی وي خو چې د الله رب العالمین حاکمیت پکې چیلنج کېږي نو د هغې نه به انکار کوي. دغې ته طاغوت ویلی کېږي. وتل ما اوحي او تلاوت وکړه په دې باندې هغه څه چې وحي کېږي تا ته من کتاب ربک ستا د رب د کتاب نه لا مبدل لکلماتی نشته د بدلیدل د الله رب العالمین کلماتو لره فرامینو لره ارشاداتو لره فیصلو لره. ولن تجد من دونه او ته بیا نه مومې ما سوا د الله رب العالمین نه ملتحدا ځای د پناه او ځای د تیښتې چې هلته انسان لاړ شي او د الله رب العالمین نه پناه واخلي. لفظي ترجمه ته ولبثوا فی کهفهم او دا خلق وی دا بره د سیقولون ثلاثه رابعهم د دې آیت لاندې دا راځي. ولبثوا نو دا خلق وی چې د اصحاب کهف وخت تیر کړی دی فی کهفهم په غار کې 300 سنین 300 کاله وزدادو 9 او اضافه پې کوي د 9 کالو یعنی 309 کاله. قلت ورته وایه د الله پیغمبر علیه الصلاة والسلام الله اعلم الله رب العالمین ښه پوهېږي بما په هغه څه باندې لبسو چې د خلکو تیر کړی دی په غار کې. له غیب السماوات د الله رب العالمین دپاره پټ رازونه دي د اسمانونو والارض او د ځمکې. ابصر به ډېر ښه لیدونکی ذات دی الله رب العالمین. و اسمع او ډېر ښه اورېدونکی ذات دی. ما لهم نشته دی د دوی دپاره من دونه ما سوا د الله رب العالمین نه من ولیین څوک دوست او کارساز. ولا یشرک فی حکمه احدا او تاسو حصدار مگر زوی د الله رب العالمین په حاکمیت کې په حکم کې هیڅ څوک هم شریک مگر زوی.
वतलु मा ऊहिया तिलावत का मा दहा स ऊहिया इलेका जो वही की सात रब्ता मिन किताब रब्बिक अस्ताद रब्द किताबना ला मुबद्दिल लिकलिमाति निश्तद बदलीदल अल्लाह रब्बुल आलमीन कलिमात व इरशादात लरा वलन तजिद मिन दूनिही और तब बयान में मा सिवा अल्लाह रब्बुल आलमीन मुल्तहदन ज़ेद पनाव ज़ेद तेख्ते वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन।